कोई मेरी आवाज सुन रहा हो तो इस दरवाजे को खोलो। अरे भाभी द्रौपदी, आप? हाँ, मैं। लेकिन इस समय मेरे पास क्यों आई हो? कुछ काम ही ऐसा है जो इतनी आधी रात मुझे आना पड़ा। ये बता कि तू खा खा के सारे दिन सोता रहता है, तुझे कुछ और काम है या नहीं है? और वो तेरे शरीर में लगता भी नहीं है। देखो जी, न्यू कह रही है कि खा के सोता रहता है, तो मैं खाया पिया सा लगता हूँ मैं? लगता ही नहीं है तेरे शरीर में। तेरी ये जो बोली है ना, हाँ, इसने पांडवों की डुगडुगी बजवा दी। अरे, आज मैं तेरे पास बहुत जरूरी काम से आई हूँ। और क्या? बता। कुछ ताने से दे रही है, बेरा नहीं क्यों? क्यों? यही तो बताने के लिए आई हूँ। चल तो बता, क्या है? सुन मेरी बात। फिर भर के पेट मस्त सो गया। ओए होए। अच्छा। तन्ने लाज शर्म का ख्याल नहीं। ए रे घूंट सबर की भर पांचाली, कट्या 13वां साल नहीं। घूंट सबर की भर पांचाली, कट्या 13वां साल नहीं। भर के पेट मस्त सो गया, तन्ने लाज शर्म का ख्याल नहीं। घूंट सबर की भर पांचाली, कट्या 13वां साल नहीं। और घूंट सबर की भर पांचाली, 13वां साल नहीं। थारे होते उसकी चक ने मेरी आबरू तार लाई। ले धीरज ते काम ना रख्या, मन में होला चाल लाई। भरी सभा में उस पापी ने मेरी लात कमर में मार दई। समय के आगे, समय के आगे पेश चले ना, ताकत मेरी हार गई। तम डूब मरो लज मारे, डूब के मर जा कहीं। अच्छा। हाँ। क्यों? डूब मरो तम लज मारे, थारे दिल में कति मलाल नहीं। यो बब्बर शेर। हाँ। बब्बर शेर। यो बब्बर शेर। क्या? यो बब्बर शेर घिरया पिंजरे में, हाँ। करिए गोरी गाल नहीं। घूंट सबर की भर पांचाली, कट्या 13वां साल नहीं। घूंट सबर की भर पांचाली, कट्या 13वां साल नहीं। घूंट सबर की भर पांचाली, कट्या 13वां साल नहीं। घूंट सबर की भर पांचाली, कट्या 13वां साल नहीं। कीचक ने हाँ। कुछ कह दिया तुझे? कह दिया? अगर कुछ कह दिया तो चुप लगा जा। उस कीचक ने मेरे कमर में लात मार दी, गंजे। तो कोई हल्की फुल्की लात मार दी होगी, क्या हो गया, सहन कर जा। हल्की फुल्की? हाँ। अच्छा, हल्की फुल्की लात मार दी। हाँ। अच्छा, इधर को कर। क्यों? यूं कर मुंह। क्यों? यूं तो कर, तेरे लात मार के बताऊंगी कैसे लात मारी है मेरे। ज्यादा जोर से ही मार दी थी क्या? ना, आराम से मारी है। दर्द तो नहीं हो रहा? फूफा, इतनी देर से बता रही हूँ, कमर में लात मारी है। टेढ़ी मेढ़ी चल रही है। और क्या? अच्छा, ये जो तू टेढ़ी लचका आ गया कमर में। चिंता ना करे पांचाली। हाँ। फिर भी मैं यही कहूंगा। क्या कहेगा? धैर्य धारण कर ले। क्या घूंट सबर का भर ले, यानी कि सहन कर जा। सहन करके बैठ जाऊं? हाँ। अगर तेरे बस की बदला लेना ना हो ना, तो मना कर दे कि मेरे बस की बात नहीं है। अरे, मैं अपना बदला अपने आप लेना जानती हूँ। या भेज दूं लड़ाई लड़ने के लिए कीचक से? या पे अपनी लड़ाई ना लड़ी जाएगी, खाता मैं ही हूँ। चल के। क्या दे? हाँ। पुरुष ने, ओहो हो हो। बल पौरुष घट गए सभी, अब धाक रही ना थारी से। काट रहे और काट रहे अज्ञातवास ये बनी हुई लाचारी से। एक हिजड़ा, एक रसोइया। सुन चंदेलिया साहब, मेरी बात पे गौर कीजिएगा जरा एक बार। क्या? एक हिजड़ा, एक रसोइया, एक भाई थारा जुआरी से। समय घटा दे, समय घटा दे, समय बढ़ा दे, समय बड़ा बलकारी से। छतरापन का लेश नहीं, छतरापन का लेश नहीं। थारे दिल में छतरापन का लेश नहीं थारे। रही जोश की झाल नहीं। भूखे हंसा मोती चुग रे, हाँ। करिए गोरी घाल नहीं। घूंट सबर की भर पांचाली, कटा 13वां साल नहीं। घूंट सबर की भर पांचाली, कटा 13वां साल नहीं। पांचाली। हाँ। मेरे भाइयों के बारे में क्या क्या कह रही थी? क्या क्या कह रही थी मेरे और मेरे भाइयों के बारे में? एक तेरा भाई है युधिष्ठिर। हाँ, धर्मराज। धर्मराज। जुआरी, निकम्मा कहीं का, एक नंबर का जुआरी। धर्मराज का है? ए, चुप हो जा, जुआरी के, जुआरी। अच्छा। हाँ, उससे छोटा भीम। उससे छोटा। हाँ, भीम। जी। जो रसोई में दालों में तड़का लगाता है, ई ले तड़का। और जो इतनी बेइज्जती? हाँ, बेइज्जती, तड़का लगाए जा, मजे लिए जा तू, खाता रहे दूसरों के यहाँ टुकड़े। और तीसरा तेरा भाई, वो हिजड़ा। ओए! हिजड़ा, हिजड़ा, हिजड़ा। दुनिया का श्रेष्ठ धनुर्धर अर्जुन। हिजड़ा। जो नाच गाता करता है, नहीं, ऊह, ऊह, ये करता है। वाका यही काम है, ढोलक पे ता थई, ता थई करता रहे। इतनी बेइज्जती करेगी? अरे, एक दो तेरे और भाई हैं। हाँ, हैं। चवन्नी अठन्नी। ओए, जो गधों की नींद साफ करते हैं, नकुल और सहदेव। सारे के सारे निकम्मे हो तुम। इतनी भयंकर बेइज्जती कर रही है। तेरी इज्जत ही कहाँ है? और तुम इसका मान सम्मान बढ़ा रहे हो। अब तक तो भाई, एक बार ताली बजाओ मेरे लिए। ले। अब तक तो शायद तेरी बातें सुन करके मैं बदला ले भी लेता। अच्छा। पर जब इतनी बेइज्जती कर रही है ना, अब ना कहने का मैं कीचक तै कुछ भी। अच्छा, यानी कि तू कीचक से बदला नहीं लेगा? ना, ना, कुछ भी ना कहने का। नहीं लेगा? नहीं लूंगा। तो एक काम कर, हाथ आगे कर, हाथ आगे कर। ले। हाथ आगे करूं? ले चूड़ी पहन। ओए, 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 ना चूड़ी पहन। ओए, ना। चूड़ी। ओ, ना, ना। चूड़ी पहन के घर में बैठ, हम अपना बदला आप ले लेंगे। आप ही मार देगी? आप ही मार दूंगी। अरे या को तो सबसे पहले मारूंगी या निकम्मे को। अच्छा। हाँ। हाँ। सुन मेरी बात। मेरी आवे उतरने से के लाज तुम्हारी रह जागी। कुछ दिन बच रे, समय काट ले, बात हमारी रह जागी। वो जबरन बहू। क्या कहा? सुन अभी। क्या कहा, बताइयो। वो जबरन बहू बना लेगा के? ओए! और रुक जा ढोलक वाले। वो कीचक पापी तुझे बहू बनाने की कह रहा था क्या? मैं ये पूछ रहा हूं, तुझे बहू बनाने की कह रहा था क्या? ना। तो? बुआ बनाने को कह रहा था। निकम्मे, इतनी देर से मैं तुझे कह रही हूँ कि वो बहू बनाने की कह रहा है, तेरे समझ में बात नहीं आती? थोड़ा सा इधर। अरे बना गया होता, बस थोड़ी सी कसर रहगी। तो इस बात को, नहीं तो मैं तेरे पास आने लायक भी नहीं रहती। इस बात को पहले ही बता देती, भीम बली तो थोड़ा मोटी बुद्धि का आदमी है। अब तेरी मोटी बुद्धि कहा करेगी, तू खावे इतना, तेरी बुद्धि ने काम करना बंद कर दिया। अच्छा। और क्या? अब क्या कहे, अब आ गया मैं जोश में। तू भी ऐसा ही हो गया इसकी तरह मोटी बुद्धि का। मच्छरे, समय काट ले, बात हमारी रह जागी। वो जबरन बहू बना लेगा के, द्रौपद थारी रह जागी। उसको जिंदा, उसको जिंदा नहीं छोड़ूं जै मेरी बारी रह जागी। दाग लगे पे ना छूटे, दाग लगे पे ना छूटे, वो नीच करेगा टाल नहीं। वो भर के मुट्ठी, भर के मुट्ठी खा जागा तू उस हांडी की दाल नहीं। घूंट सबर की भर पांचाली, कट्या 13वां साल नहीं। घूंट सबर की भर पांचाली, कट्या 13वां साल नहीं। अरे घूंट सबर की भर पांचाली, कट्या 13वां साल नहीं। मेरी लाज बचानी हो तो उसका खोज मिटा दे तू। फिकर करे ना प्यारी भाभी, कर ले ठोस इरादे तू। खोटी करनी करनी का पापी को मजा चखा दे तू। आज रात को, हाँ। आज रात को आऊंगी, जा उसको कह बहका दे तू। हरे राम कहे भले पुरुष कर, गुरु हरे राम कहे भले पुरुष कर, चले पाप की चाल नहीं। बिना ज्ञान के कामदेव का कभी टूटता जाल नहीं। घूंट सबर की भर पांचाली, कट्या 13वां साल।